जीउची आखिल हाथी सपन देखुची बंदी सारे सोई जीवन जीउची आखिल हाथी विष्णु नाम रखिबा हरि नाम रखिबा मोपाई माना विधाता मोपाई निष्ठुर हेला विधाता मोपाई निष्ठुर हेला केते दिन तुम्हारा भ्रातार अत्याचार को बुधावती सही जीवा देवकी स्वामी देवकी तुम्हें आउरी कुह नहीं स्वामी ए निदारुण कंस जे आमरी ए रोदन शुणिले सागे सागे दौड़ी आसब आम मान को जे आहुरी निर्यातना देव स्वामी देवकी पशुदेव देवकी तुमर हाथ धरी किते आशा किते अभिलाष किते आकांक्षा नहीं संसार मागी थी ना देवकी हेले एक शून्यवाणी एक शून्यवाणी और से आशा अभिलाष को चुरमार करी स्वामी आउ तुम्हें एपरी वाक्य कह नहीं स्वामी देख आंभ मानकर ए कथा शुणी भाई कंसासुर जे किपरि दौड़ी आसुची आम बारक उपयुक्त शास्ति देव बोली कहूची आउ तुम्हें एपरी क्रंदन कर नहीं स्वामी दुख जार भाग्य लेखा सेवा ये दुख को कहीं वृथा बोले गरीब आसतु देवकी स्नेहमय भ्राता तुमार ए बंदी गृह को आसतु से ताकू अपेक्षा करी तुम्हारी हेतु तुम्हारी जगू आज मथुरार सर्वनाश घटी सर्वनाश तुम्हारी जगू आज त्रिभुवन विजयी कंस निजकू तुच्छ मने तुच्छ भाई लड़ू नहीं कबे मैं मरण तुम्हारा ए देवकी मरब सप्त गर्भ मोरा तेणु सुखा कूले बुड़िले मुनेती भाविली थोड़े छाड़ीदे काले बंचब मो पुओ से तू दे पति करे पठाइले गोपन बरकू जानी थांती भाई जब हेब तो विद्रोही तोते न दे कि करती सर्वनाश नहीं भाई दोष बर तुम्हें जानी दिने अवश्य भगिनी हृदय जानी देवकी भल भाव जानी त्रिभुवन विजयी कंस तुम मानकर कथा भल भाव जानी तुमको जो दिन देव रथरे बसाई मथुरा नगर भ्रमण करुली से दिन आकाश मधुर एक बाणी शुणे तुमको हत्या करुली कहीं बारंबार एत कष्ट देच भाई ऊपर तुम भौणी
भाई हुई मो प्रति एडे निष्ठुर रहउछ काई भाई आओ भौरे देवकी आओ कंसो ये पूरी भाई आओ भौरे भाई देवकी लाए अच्छा दोसे भाई मोते मारना मारना ये निष्ठुर अत्याचार करना करना पसंद देवकी हमारी हेतु ए मथुरा राजे सर्वनाश घटेছে सर्वनाश তুমি দুয়ে সত্য করিছিল জন্ম হেলে শিশু দেব মোহরি সবিপে এলে মূর্খ বসুদেব সত্য ভগ্ন করি তোর সেই জন্মিত শিশুকে দেই রাত্র অর্ধে গোপপুরে কলো प्रतिपालन अपन पंडित ज्ञानी होई एने चक्रम प्रति एडे आसक्ति कहिकी अपन पर ए पवित्र मथुरार कोटि कोटि नर नारी भाग्य विधान दुर्भार बहन करछंती आ मो प्रति जे अन्याय करूछंती ताहा केबे केउठी सुनी छ भाई कंस हेलु तुई शांति देवकी एक पुत्र
পুত্র বড় হেলা কারো বলবে আরো জানি তুমি দুহে তোমার জন্মিত শিশুকে নেই কথা যদি তুম্ভ ঠারে মুই দশিয়ালি ভাই ক্ষমা মাগু অছি গড়া চলে পড়ি মুই এলো যে ঝাড়ো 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 তোর সেই জন্মিত শিশুকে নেশা অর্থে নেই গোপপুরে কোনো পরিবর্ধিত ওহো আজি আজি ମୁଁ ତୁମ ଦୁହେଁକୁ এইবারে କରିବି ସହର ତାପରେ ଦେଖିବି ତୁମର ସେଇ ଜନ୍ମିତ ଶିଶୁର ପରାକ୍ରମ এইবারে ମୋର ହାତରୁ ছাড়ি দিও ভাই ভক্তি বিনয় তো তোমার ক্ষমা দিও ভাই हाय रे विधाता ये की कल बंची थाऊ थाऊ सब सजई देल हाय रे विधाता ये की कल बंची थाऊ थाऊ सब सजई देल निज लोक कहेला बई दुई हाथ पकाइला बेड़ी निज लोक कहेला बई दुई हाथ पकाइला बेड़ी मो दुख कहानी किए सुनिब तुहार किए पोची दबा आखिरल हाँ किए पोची दबा आखिरल हाँ ঠিক আছে আগে দেখো দেখো তোমার সেই পুত্রর মরণ তারপরে বেড়ি জনকের দশা দাও ভাই ও ଟିକେ ଧର୍ମ ଧର୍ମକୁ ବିଚାର କର ଭାଇ লাই দেব কি নাই ମୋର ନନ୍ଦଭକ୍ତ ମୋର ଶତ୍ରୁ ନୁହେଁ ମୁଁ କଣ ଯଦି ଦୋଷ କରିଛି ମୋର ଶିରଚ୍ଛେଦ କର ଭାଇ ମୋର ପୁତ୍ରକୁ ବଞ୍ଚାଇ ଦିଅ ଭାଇ আরে তুহি একা কালো শত্রু বৈরি মোহর তুহি একা কালো শত্রু বৈরি মোহর বিভা কালো লড়ু অচ্ছ মরণ কুমার তুহি একা কালো শত্রু বসুদেবর এথিরে কিছু দোষ নাই সে বসুদেবর এথিরে কিছু দোষ নাই বিভা কালো মৃত্যুকু অছু বাট চাই কালো মৃত্যুকু অছু বাট চাই বইলোচন মেলো বীর এক থিলা বইলোচন নামে লো বীর এক থিলা ভাজ্য রূপে হরিতর প্রাণ বিনাশিলা ভাজ্য রূপে হরিতর প্রাণ বিনাশিলা রূপ ধরি হরি অসুর সহারি সে নানা রূপ ধরি হরি অসুর হরি
নব গর্ভ হেলা কালবৈরি তোর সে অষ্টম গর্ভ হেলা কালবৈরি দেবকী তোমার সেই জন্মিত শিশু মোর হেলা কালবৈরি তুমি তুমি সত্য করিছিল শিশু জন্ম হেলে শিশু দেব মোর সমীপে হেলে কেউঠারে তোমার সেই সত্য মন্ততা ଏ ଖଡ଼କ ଭୟ କାହାକୁ ଦେଖାଉଛୁ ଭାଇ ମୋର ପ୍ରାଣ ବିନାଶ କରିବୁ ତାହା କଲେ ବରଂ ଭଲ ହୁଅନ୍ତା ମୋତେ ମାର ପ୍ରତି ବଦଳରେ ମୋର ଗୋଟିକ କୁଭରକୁ ତୁମେ ବଞ୍ଚାଇ ଦିଅ ଭାଇ এই বসুদেবর একমাত্র পুত্র ত্রিভুবন বিজেতা হই শিশু হত্যার